जमोरिन दव पैरी। तो चाड़े चाड़े लाइव बरके। एकासे का बाचका रहचकन संगी बगरो। पैरी नाम मिक्सिंग मेन्ता एरोत बाचका रहचकन 5 बजे, जे उल्ला उल्ला नाम एरोत अक्कुन। तो चाड़े ते चाड़े बरना गही चिहुट ननके लाइव। और एकासे का नाम एरा हेलरकदत का 5 बच्चा केरा। और एन घोखालदन कि नमा गे स्टार्ट नन्ना मनो। है मला। तो नीकिम लाइव अंड़सकर केरकदर होले कमेंट नना संगी बगरो। अगर नीकिम लाइव अंड़सकर केरकदर होले कमेंट नन्ना गही चिहुट ननके। और एकासे का बाचका रहचकन कि मिक्सिंग मेन्ता नाम एरोत। और मिक्सिंग मेन्ता नू इन्ना कम से कम नाम 50 गो मेन्ता एरोत एन्नेम, जे अकय सेब्बा सेब्बा और अकय दव दव मेन्ता रई। तो ईद नम्है प्रैक्टिस जैसन ओन्टा मनो कालो, है मला, लाइव बरअर की और उतारा नन्ना गही ओन्टा कॉन्फिडेंस बढ़रओ कालो, और एवंदा दव मनी, एवंदा मल दव मनी, अदिन भी नाम अख़आ एरोत बढ़िया से, है मला। तो चाड़े चाड़े नीम लाइव बरके, बरना गही चिहुट ननके, और जे नम्है ग्रुप रई अइय्या हूँ शेयर नना चिआ नीम, ताकि अक्कुन जोता खंदरते रअनर अबड़र भी जुरओर चिओर चाड़े चाड़े। होरमर गे आजकल सॉकेट वाला डहरे दिम दव लग्गी एंग एरा हेलरकदन, काहे कि एग्जाम रओ होले, बिड़ना रओ होले एकदम तब खाली खटकोर और फिर बाकी बाद एन्ने खंदरओर। काहे कि नाम ढेरे बग्गे रात रअदत होलेम बचना नू दव लग्गी, है मला। और गुचा नाम अब ओरे नन्दत, काहे कि नम्है बेड़ा हूँ मंजा केरकी रई। तो इदी गही उतारा हन्नी ननके कमेंट नन्ते कालके। गुचा नाम ओरे नन्दत, पहला नंबर नम्है मेन्ता रई, कुँड़ुख़ नू मेद यानी लिंग एवंदा गोटंग मनी? कुँड़ुख़ नू मेद यानी लिंग एवंदा गोटंग मनी? एंड़ गोटंग, मुन्द गोटंग, नाख़ गोटंग, पंचे गोटंग। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। कुँड़ुख़ नू मेद यानी लिंग एवंदा गोटंग मनी, तेंगा। अकय सेब्बा मेन्ता रई ईद। तो इदी गही दव उतारा मनो कालो संगी बगरो, मुन्द गोटंग मनी, यानी तीन गो मनी, है मला। इदी गही दव उतारा मनो कालो मुन्द गोटंग, यानी तीन गो। अन्नेम दूसरा नंबर एरदत, कुँड़ुख़ नू उइजी पिंजका गही एवंदा गोटंग डाड़ा मनी? कुँड़ुख़ नू उइजी पिंजका गही एवंदा गोटंग डाड़ा मनी? तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, उइजी पिंजका यानी सर्वनाम, इदी गही डाड़ा अख गोटंग मनी और आठ गो मनी इदी गही, है मला। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा, तीसरा नंबर मेन्ता रई, कुँड़ुख़ नू गुनखी गही एवंदा डाड़ा मनी? गुनखी यानी विशेषण। तो कुँड़ुख़ नू गुनखी गही एवंदा डाड़ा मनी? तो नम्है ई तीसरा नंबर गही ए उतारा मनो कालो नाख़ गोटंग मनी, है मला। कुँड़ुख़ नू गुनखी गही एवंदा गोटंग डाड़ा मनी, तो नाख़ गोटंग डाड़ा मनी, यानी चार गो डाड़ा मनी। अन्नेम चौथा नंबर एरदत नाम, नन्ना एवंदा किसिम गही मनी? नन्ना एवंदा किसिम गही मनी? नन्ना यानी क्रिया, क्रिया एवंदा किसिम गही मनी? ओन्द, मुन्द, एंड़, नाख़। तो नन्ना एवंदा किसिम गही मनी संगी बगरो? तो ई चौथा नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, C। Eid मनी एंड़ बरन गही मनी, एंड़ किसिम गही मनी। अन्नेम नाम एरदत पाँचवा नंबर नू, कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी गही एवंदा डाड़ा मनी? कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी यानी क्रिया विशेषण, नन्ना गुनखी यानी क्रिया विशेषण। तो क्रिया विशेषण गही एवंदा डाड़ा मनी कुँड़ुख़ नू? तो ई पाँचवा नंबर गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, पाँचवा नंबर गही दव उतारा मनो कालो A, नाख़ बरन गही मनी, है मला। एवंदा उतारा मनो कालो, तो इदी गही मनो कालो A, नाख़ बरन गही मनी। अन्नेम नन्तउद गही एवंदा छाव मनी तेंगा। नन्तउद गही एवंदा छाव मनी तेंगा संगी बगरो। तो नन्तउद गही एवंदा छाव मनी, अन्नेम ऑप्शन रई पंचे, सोय, सय, अख। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है छठा नंबर गही B उतारा मनो कालो संगी बगरो, सोय बरन गही मनी। है मला। अन्नेम सातवाँ नंबर एरदत नाम, कुँड़ुख़ परिया नू एवंदा रूपे नू मनी? कुँड़ुख़ नू परिया एवंदा रूपे नू मनी? परिया यानी काल। कुँड़ुख़ नू परिया एवंदा रूपे नू मनी? ऑप्शन रई नाख़, पंचे, नाख़, मुन्द, पंचे, अख। है मला, नाख़, मुन्द, पंचे, अख। तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो, कुँड़ुख़ नू परिया एवंदा रूपे नू मनी? तो ऑप्शन रई नाख़, मुन्द, पंचे, अख। तो सातवाँ नंबर गही मानिम उतारा मनो कालो। स्नेहा गुड मॉर्निंग, सरपाली गुड मॉर्निंग, दव पैरी। तो सातवाँ नंबर नू कुँड़ुख़ नू परिया एवंदा रूपे नू मनी? तो इदी ही B उतारा बरचकी रहचा, जे मानिम उतारा मनो कालो मुन्द बरन गही मनी, मुन्द प्रकार गही मनी, है मला। आठवाँ नंबर, कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बअनर तेंगा। कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बअनर तेंगा। ऑप्शन रई बई तुर्रा, कत्थपंडी, कत्थसोर, कत्थखीरी। तो कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बअनर तेंगा संगी बगरो। कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बअनर, बई तुर्रा, कत्थपंडी, कत्थसोर, कत्थखीरी। तो दौ रई, इदी गही उतारा बरचा, A बरचा, बै तुर्रा। तो बै तुर्रा मानिम अकय दौ उतारा रई। अन्नेम नाम मुन्द एरदत, है मला, एन्नेम उतारा नन्ते रअना रई, कमेंट नन्ते रअना रई। अन्नेम एरदत नाम 9वाँ नंबर, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुँड़ुख़ साहित्यन एन्देर बअनर? कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुँड़ुख़ साहित्यन एन्देर बअनर? 9वाँ नंबर ही क्वेश्चन आंसर ननके। ऑप्शन रई, कुँड़ुख़ कत्थ ख़ीरी, कुँड़ुख़ कत्थ पंडी, कुँड़ुख़ कत्थ डंडी और कुँड़ुख़ कत्थ सोर। तो 9वाँ नंबर गही नम्है क्वेश्चन आंसर एन्देर मनो कालो, कमेंट ननके संगी बगरो। अकय सेब्बा रई, कुँड़ुख़ साहित्यन एन्देर बअनर? तो कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुँड़ुख़ साहित्यन एन्देर बअनर तेंगा। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगरो, साहित्य। जैसे नाम एन्ने हूँ बअदत मला कि कुँड़ुख़ साहित्य एकासे अख़तारई, तो नम्है कुँड़ुख़ साहित्य एन्देर करे अख़तारई, डंडी पंडी करे अख़तारई, एन्ने बअदत कि मला। या तो कुँड़ुख़ कत्थ पंडी, कत्था करे अख़तारई नम्है साहित्य, नम्है इतिहास, है मला। तो 9वाँ नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो 9वाँ नंबर गही मनो कालो B। कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुँड़ुख़ साहित्यन एन्देर बअनर, तो कुँड़ुख़ कत्थ पंडी बअनर, एन्देर बअनर, कत्थ पंडी बअनर। अन्नेम 10वाँ नंबर एरदत नाम, कुँड़ुख़ नू लीला बन्नर अदिन एन्देर बअनर? कुँड़ुख़ नू लीला बन्नर अदिन एन्देर बअनर? लीला संगी बगरो, कुँड़ुख़ नू लीला बन्नर, लीला मन्नर अदिन एन्देर बअनर? लीलन उतारा ननके संगी बगरो। तो स्नेहा गही 10 गही C बरआ लगी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, कुँड़ुख़ नू लीला बन्नर अदिन हिन्दी नू एन्देर बअनर तेंगा। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, नाटक, जे कि मानिम दौ उतारा रई। अन्नेम एरदत नाम 11 नंबर, कुँड़ुख़र पंचायतन एन्देर बअनर? कुँड़ुख़र पंचायतन एन्देर बअनर? ऑप्शन रई, भुइँहारी बअनर, पंचोरा बअनर, ख़ोंड़हा बअनर और पड़हा बअनर। तो 11 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगरो, कमेंट ननके। कुँड़ुख़र पंचायतन एन्देर बअनर? स्नेहा गही B बरआ लगी। तो नम्है कुँड़ुख़र पंचायतन एन्देर बअनर संगी बगरो। और भी एन्ने दो तीन गो संगी बगर रअदर एरा हेलरकदन, अबड़र कमेंट नना संगी बगरो, मलदव या दव दिम सही कमेंट नन्ना रई होरमर गे, है मला। ई लाइव चलवाना गे एंग्है मेन उच्छेस्य इदिम रई, मेन मतलब इदिम रई कि जितना भी संगी बगर रअदर अबड़र कमेंट नना, है मला। नहीं तो मकले गा एन ई वीडियो ने वीडियो कमअर की भी एन अपलोड नना ओंगा लक्कन, है मला। अगर बअना बरचा और तेंगना बरचा होले, तो लाइव चलवाना गे एंग्है मेन मुख्य उच्छेस्य इदिम रई का नीम कमेंट ननोर, है मला, कमेंट नना की उतारा नन्ते कालोर। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो पंचोरा बअनर, B मनो कालो। अन्नेम एरा, पीसी बेकस गही कत्थायन पुथी हिके। पीसी बेकस गही कत्थायन पुथी एन्दरा हिके? 11 गही B, ठीक रई, मानिम उतारा रहचा। 12 गही उतारा ननके संगी बगरो, पीसी बेकस गही कत्थायन पुथी एन्दरा हिके? कुँड़ुख़ कत्थ बिल्ली, कुँड़ुख़ ग्रामर, चुरकी डहरे, कुँड़ुख़ कत्थायन। तो 12 नंबर गही A उतारा बरआ हेलरकी रई, पीसी बेकस गही कुँड़ुख़ कत्थायन पुथी हिके। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मनो कालो A, कुँड़ुख़ कत्थ बिल्ली। एरा हिके कुँड़ुख़ कत्थ बिल्ली जे मानिम उतारा बरआ लगी निम्है एड़ो झनर गही अकय दव। अन्नेम 13 नंबर मेन्ता एरना रई निमा गे। इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके। इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके। ऑप्शन रई नम्है एड़पा, सिंदरी, इन्नेलन्ता और खल्ली अयंग। तो इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी एन्दरा हिके संगी बगरो, कमेंट ना। इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी नम्है एड़पा, सिंदरी, इन्नेला ता खल्ली अयंग। तो इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो 13 नंबर गही। तो 13 नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो C मनो कालो। जे बिप्ती कुमारी इदी गही भी 13 गही A। तो 13 गही C मनो कालो, कोई बात मा, स्नेहा गही C बरआ लगी, एकदम दौ उतारा रई। अक्कुन अगर इदिनुम अगर एका संगी बगर ओन ओरे ते वीडियो एरते बरआलनर मा अबड़र एरोर पहकेन मा होले इबड़ा एकदम क्वेश्चन नू एक कटी हूँ गलत मल मनो पहकेन, मल दौ मल मनो पहकेन। एन्देरगे का एतना खेमा तिंकम रअदन का आलर गही दिमाग नू ओक्को कालो, है मला, मेद्दो नू ओक्को कालो एन्ने। कोई बात मा, एन्नेम उतारा नन्ते रअना रई, गलती करेम निकिम सिखरनर, एके बार नू एकदम सही मलम मनी काली। गुचा अन्नेम एरदत आगे, मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके? मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके? कत्थाइन, कत्थडंडी, कत्थटूड़ और कत्थखीरी। तो 14 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट के संगी बगरो। मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके अदी? 14 गही B बरआ लगी। और संगी बगरो कमेंट ना, कमेंट ना के सिखरना रई इसन। एन तेंगा करदन का लाइव चलवाना गही मेन मतलब इदिम रई का नीम कमेंट ननोर। और बिप्ती कुमारी आंसर बरआ हेलरकी रई 14 गही C। तो इदी ही नम्है मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके, तो इदी हिके नम्है कत्थडंडी पुथी हिके, है मला, एन्दरा हिके, कत्थडंडी पुथी हिके। तो इदी ही B मानिम उतारा मनो कालो। अब मुन्दा एरदत नाम गुचा, धुमकुड़िया अतखा ने ओथरआ लगिया? धुमकुड़िया अतखा ने ओथरआ लगिया? ऑप्शन रई डॉक्टर नारायण उराँवस, डॉक्टर निर्मल मिंज, डॉक्टर हरि उराँव और अहलाद तिर्की। तो धुमकुड़िया अतखा ने ओथरआ लगिया संगी बगरो, 15 नंबर गही कमेंट नना, धुमकुड़िया अतखा ने ओथरआ लगिया? तो रई डॉक्टर नारायण उराँव, डॉक्टर निर्मल मिंज, डॉक्टर हरि उराँव और अहलाद तिर्कीस। स्नेहा के 15 गही D बरआ लगी। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है, इदी ही मानिम उतारा मनो कालो अहलाद तिर्की मनो कालो, है मला, धुमकुड़िया अतखा ने ओथरआ लगिया, तो अहलाद तिर्की। मानिम अकय दव, एड़ो झनर गही निम्है दव उतारा बरचा। अन्नेम एरदत नाम 16 नंबर एरदत, कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बानर। कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन एन्देर बानर? चाली, मड़ई, धुमकुड़िया, चाला टोंका। तो कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन एन्देर बानर, अदिन तेंगा संगी बगरो। 16 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो? कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन एन्देर बानर? 16 नंबर मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ननके संगी बगरो। कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन एन्देर बानर? 16 गही C बरआ लगी। तो इदी ही मानिम उतारा नम्है मनो कालो C। नम धुमकुड़िया हूँ बअदत, या तो धुमकुड़ियन लुरकुड़िया हूँ बआ ओंगदत, या लुरकुड़ियन धुमकुड़िया हूँ बआ ओंगदत। अन्नेम एरा 17 नंबर, नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई? नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई? एडमंड टोप्पो, जोएल लकड़ा, इंद्रजीत उराँव और शरण उराँव। तो नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई? तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो B मनो कालो, जोएल लकड़ास गे, है मला, नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो जोएल लकड़ा, है मला। अन्नेम गुचा मुन्द मेन्ता एरदत नाम। चले एरा इसन, 18 नंबर इसन मेन्ता रई। बकपुन चंदो अतखा उरखी एका जिला ती? बकपुन चंदो अतखा उरखी एका जिला ती? ऑप्शन रई सिमडेगा, गुमला, लातेहार, राँची। तो बकपुन चंदो अतखा रई अद एका जिला ती उरखी संगी बगरो। 18 नंबर ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। स्नेहा की D बरआ लगी। बकपुन चंदो अतखा उरखी एका जिला ती? होरमर कमेंट नना ही चिहुट ननके संगी बगरो। 18 की A हूँ बरआ लगी। तो इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी ही मानिम उतारा मनो कालो D मनो कालो, है मला, राँची ती उरखी। बकपुन चंदो अतखा एका जिला ती उरखी, तो ईद राँची ती उरखी। अन्नेम एरदत नाम 19 नंबर, बकपुन चंदो अतखा एका ईस्वी चान ती उरखी तेंगा। बकपुन चंदो अतखा एका ईस्वी चान ती उरखी? 2008, 2011, 2012, 2009। तो बकपुन चंदो अतखा एका ईस्वी चान ती उरखी? तो 19 नंबर की नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B नम्है मानिम उतारा मनो कालो, 2011 ईस्वी चान ती उरखी, है मला। बकपुन चंदो अतखा एका ईस्वी चान ती उरखी, तो 2011 ईस्वी चान ती उरखी। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, बकपुन चंदो अतखा गही संपादक ने हिके? बकपुन चंदो अतखा गही संपादक ने हिके? डॉक्टर नारायण भगत, बिहारी लकड़ा, डॉक्टर हरि उराँव और जुएल लकड़ा। तो 20 नंबर की मानिम उतारा नम्है एन्दरा मनो कालो? बकपुन चंदो अतखा गही संपादक ने हिके? डॉक्टर नारायण भगत, बिहारी लकड़ा, डॉक्टर हरि उराँव और जुएल लकड़ा। 20 गही D बरआ लगी। और उतारा ननके संगी बगरो, अख़ोर चाहे बल्लोर उतारा नन्ना गे चिहुट नन्ना रई, है मला। और 20 गही B बरआ लगी। तो बकपुन चंदो अतखा गही संपादक ने हिके, तो इदी मानिम उतारा नम्है मनो कालो, C मनो कालो, डॉक्टर हरि उराँवस, है मला, ने हिके, तो डॉक्टर हरि उराँवस। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत। 21 नंबर, झारखंड समाचार कागद ने ओथरआ लगिया? झारखंड समाचार कागद ने ओथरआ लगिया? ऑप्शन रई इग्नेस कुजूर, आह्लाद तिर्की, जुएल लकड़ा और देवले कुजूर। झारखंड समाचार कागद ने ओथरआ लगिया तेंगा संगी बगरो। 21 नंबर। तो नम्है 21 नंबर झारखंड समाचार कागद ने ओथरआ लगिया, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, इग्नेस कुजूर। ने ओथरआ लगिया? इग्नेस कुजूर। अन्नेम नाम एरदत गुचा 22 नंबर, कुँड़ुख़ डहरे अतखा बेड़रई एसते? कुँड़ुख़ डहरे अतखा बेड़रई एसते? ऑप्शन रई असम, ओडिशा, छत्तीसगढ़, दिल्ली। कुँड़ुख़ डहरे अतखा बेड़रई एसते? ऑप्शन रई असम, ओडिशा, छत्तीसगढ़, दिल्ली। तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो? कुँड़ुख़ डहरे अतखा बेड़रई एसते, तो 22 नंबर ही मानिम उतारा मनो कालो नम्है D मनो कालो, दिल्ली ते बेड़रई, एसते बेड़रई, तो ईद दिल्ली ते बेड़रई। अन्नेम 23 नंबर एरदत गुचा, 23 गही सिनगी दई अतखा एका अड्डा ती उरखी? सिनगी दई अतखा एका अड्डा ती उरखी संगी बगरो कमेंट नना। तो 23 गही नम्है मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो, दिल्ली ती उरखी। सिनगी दई अतखा एका अड्डा ती उरखी, तो ईद भी दिल्ली ती उरखी संगी बगरो। और नम्है बग्गे मेन्ता मल्ला, और नम्है पाँच छे गो मेन्ता रई संगी बगरो। तो हुरमी गे कमेंट नन्ना गे चिहुट ननके नीम, काहे का नीम ढेरे बग्गे हाई मल बरचका रअदर तो अंगा हूँ दव मल लग्गा हेरे। होरमर खंदरा हेलरकदर लग्गी। है मला। चले नाम 24 नंबर मेन्ता एरदत, नाम कुँड़ुख़त अतख़ा एका राजी ती उरखी। नाम कुँड़ुख़त अतख़ा एका राजी ती उरखी। ऑप्शन रई आसाम, छत्तीसगढ़, झारखंड, भोपाल। नाम कुँड़ुख़त अतख़ा एका राजी ती उरखी। ऑप्शन रई आसाम, छत्तीसगढ़, झारखंड, भोपाल। तो 24 नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो। कमेंट ननके संगी बगरो, 24 नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो से। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी ही मानिम उतारा मनो कालो छत्तीसगढ़ ती उरखी। नाम कुँड़ुख़त अतख़ा एकासे उरखी, तो ईद उरखी छत्तीसगढ़ ती। तो इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो B। है मला। अन्नेम 25 नंबर, खीरी झुम्पा नेखय टूड़का पुथी हिके। खीरी झुम्पा नेखय टूड़का पुथी हिके। ऑप्शन रई बिमल टोप्पो, अहलाद तिर्की, डॉक्टर शांति उराँव और बिमल लकड़ा। खीरी झुम्पा नेखय टूड़का पुथी तली तेंगा। तो 25 नंबर ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। तो 25 नंबर ही मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो, बिमल टोप्पोस गही टूड़का हिके। अन्नेम 26 नंबर एरा, कुँड़ुख़ कथबिल्ली हिके। 25 गही A, हाँ, 25 गही A मनो कालो। 26 नंबर, कुँड़ुख़ कथबिल्ली पुथी हिके। तो कुँड़ुख़ कथबिल्ली पुथी एन्दरा हिके, डंडी हिके, और कत्थायन हिके, कत्थडंडी हिके और कत्थखीरी हिके। तो एन्दरा मनो कालो। कुँड़ुख़ कथबिल्ली पुथी एन्दरा हिके। तो इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो कत्थायन। है मला। 26 गही C, कत्थडंडी। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत और इबड़द नम्है लास्ट मेन्ता रई, 32 गूटी रई लास्ट संगी बगरो। और अक्कुन इदी गही उतारा बरचकी रहचा हन्नी, 26 नंबर की C, तो ईद गलत रहचा, काहे कि एकासे का एरे कुँड़ुख़ कथबिल्ली पुथी मेंजकी रई। तो कुँड़ुख़ कथबिल्ली पुथी, तो ईद रहचा कत्थायन, लेकिन हन्नी कथबिल्ली एन्ने करके रई, आद रई नम्है हन्नी डंडी पुथी रई। है मला। 27 नंबर नाम एरदत गुचा, मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके। मुन्ता पूँप झुम्पा रई, आद एन्देर पुथी हिके। ऑप्शन रई लीला, डंडी, कत्थडंडी, कत्थखीरी। तो इदी उतारा ननके संगी बगरो। तो 27 नंबर की नम्है मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो। है मला, C, Eid कत्थडंडी पुथी हिके। अन्नेम 28 नंबर एरदत नाम, मुन्ता पूँप झुम्पा पुथी टूड़ुस गही एन्देर नामे तेंगा। मुन्ता पूँप झुम्पा पुथी टूड़ुस गही एन्देर नामे। तो 28 नंबर गही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो, दौले कुजूर नामे। एन्देर मंजा केरा? दौले कुजूर। अन्नेम 29 नंबर एरदत नाम, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू चिपरकी रई। लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू चिपरकी रई संगी बगरो। मून्द, नाख, ओन्द, एंड़। तो 29 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है D मनो कालो, एंड़ खंधा नू चिपरकी रई। अन्नेम 30 नंबर एरदत, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा तेंगा। लील खोरा ख़ेख़ेल पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा तेंगा। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, 1940 ईस्वी चान नू। है मला। अन्नेम 31 नंबर नाम एरदत, कुँड़ुख़ सहिया पुथिन ने टूड़की रई। कुँड़ुख़ सहिया पुथिन ने टूड़की रई। तो इदी गही नम्है मानिम उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, आह्लाद तिर्कीस, है मला। अन्नेम लास्ट इन्ना ता मेन्ता रई नम्है, कुँड़ुख़ सहिया एन्देर मघी पुथी तली। कुँड़ुख़ सहिया एन्देर मघी पुथी तली। उपन्यास, नाटक, कथडंडी, व्याकरण। तो 32 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, ईद हकी व्याकरण पुथी हकी संगी बगरो। और इसानुम नम्है इन्ना ता जे लाइव सेशन रहचा आद मुंजरा केरा। तो वीडियो एकासे लग्गिया कमेंट ननके और एकासे लेखा वीडियो चाहिए अदिन भी कमेंट ननके। और पैरी पैरी या बीड़ी पुतवारी फिर 7 बजे क्लास मनी, या बग्गे ते बग्गे आलर लाइव क्लास जुड़ना गे चिहुट ननके, है मला। कहे कि एके बार निमा गे सॉकेट नू वीडियो चाहिए तो आद एन्ने मल मनी काली, केरमे, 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 केरमे प्रैक्टिस मनते रहत रई, उसके बाद मनी। तो ठीक रई, अब नम इन्नम फिर बीड़ी पुतवारी 7 बजे फिर लाइव क्लास बरओत। या फिर एन बग्गे ता बग्गे मेन्ता, एन्नेम क्वेश्चन मेन्ता ओन्दना गे चिहुट ननोन। तो तब तक के लिए होरमारिन दौ उल्ला और ओनखमा जोहार।